छन्दः शनैश्चरदेवता शक्तिः शूकिलकम् शनैश्चर प्रीत्यर्थं जपे विनियोगः नीलाम्बरो नीलवपु किरीटी गृत्रस्थितत्रासकरो धनुष्मान् चतुर्भुज सूर्यसुत प्रसन्न सदा मम शाद्वरद प्रशान्तम् चतुर्पुरुषय सर्वे शनि पीडाहरं महन् कवचं शनिराजस्य सौरेरिदमननुत्तमम् कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकम् शनैश्चर प्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्री शनैश्चर पातु भालं मे सूर्यनन्दनम् नेत्रे छायात्मज पातु कर्णोऽयमानुज नाशावैवस्वत पातु मुखं मे भास्कर सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठभुजो पातु महाभुज स्कन्धौ पातु शनिश्चैव करो पातु शुभप्रद वक्ष पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्थता नाभिं गृहपति पातु मन्द पातु कटिं तथा ऊरुममासन्तक पातु यमो जानुयुगं तथा पदौ मन्दगति पातु सर्वं पातु पिप्पलम् अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दन इत्येतत् कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य ये न तस्य जायते पीडा प्रीतो भवन्ति सूर्यजय व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽस्पि वा कलत्रस्थो गतो वास्पि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थदोषान्नाशायते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान्नाशयते प्रभु नीलाञ्जनसमाभासन् रविपुत्रर्यमाग्रजम् छायामार्त